नमस्कार, हम रिंकू तिवारी दुबई से। स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो बहुत ही सुंदर धोती पहनाई गीत सुनाओ तनी। आप सबके भी पता हुई कि अपना यहाँ शादी ब्याह होला तो दुल्हा के ससुराली में धोती जरूर पहनावल जाला। वो टाइम पे ही गीत गावल जाला। आशा बा कि गीत आप सबके अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करे लोगिन। और अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करी कि जब भी हम गाना अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। पियर पियर धोतिया में हरिहर किनारा है, परी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है, परी बाबू पियर धोती। पियर पियर धोतिया में हरिहर किनारा है, परी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है, परी बाबू पियर धोती। केसन राउर यामा बाड़ी, केसन राउर पापा है, नान्हे उमिरिया बाबू के भजनी ससुरारी है, नान्हे उमिरिया बाबू के। किसन राउर यामा बाड़ी, किसन राउर पापा है, नान्हे उमिरिया बाबू के भजनी ससुरारी है, नान्हे उमिरिया बाबू के। पियर पियर धोतिया में हरिहर किनारा है, परी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है, परी बाबू पियर धोती। कैसन राउर चाची बाड़ी, कैसन राउर चाचा है, नान्हे उमिरिया बाबू के भेजनी ससुरारी है, नान्हे उमिरिया बाबू के। कैसन राउर चाची बाड़ी, कैसन राउर चाचा है, नान्हे उमिरिया बाबू के भजनी ससुरारी है, नान्हे उमिरिया बाबू के। पियर पियर धोतिया के हरिहर किनारा है, परी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है, परी बाबू पियर धोती। कैसन राउर भैया बाणे, कैसन राउर भाभी है, नान्हे उमरिया बाबू के भेजनी ससुरारी है, नान्हे उमिरिया बाबू के। कैसन राउर भैया बाणे, कैसन राउर भाभी है,
पहिरी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है। पहिरी बाबू पियर धोती कैसन राउर दीदी बाड़ी कैसन राउर जीजा है। कैसन राउर दीदी बाड़ी कैसन राउर जीजा है। नान्हे उमिरिया बाबू के भेजनी ससुरारी है। नान्हे उमिरिया बाबू के पियर पियर धोतिया में हरिहर किनारा है। पहिरी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है। पहिरी बाबू पियर धोती कैसन राउर फुआ बाड़ी कैसन राउर फूफा है। नान्हे उमिरिया बाबू के भेजनी ससुरारी है। नान्हे उमिरिया बाबू के कैसन राउर फुआ बाड़ी कैसन राउर फूफा है। नान्हे उमिरिया बाबू के भेजनी ससुरारी है। नान्हे उमिरिया बाबू के पियर पियर धोतिया में हरिहर किनारा है। पहिरी बाबू पियर धोती मिलल ससुरारी है। पहिरी